अरे भले शादी क के लैला टच नहीं करे देब मिली ना जवाब तबले देह नहीं धरे दे कितना दिले चलही बा ई वारंटी लिख के दो कमर डैमेज नहीं करब ई गारंटी लिख के दो कमर डैमेज नहीं करब ई गारंटी लिख के दो। बताओ हो बमला की होर गोइल बा अब तक से नाइल कहत रही बड़ी प्रोमिस कर रही कि रानी जात रही शाम से लौट ले आई इतना टाइम हो गल कहाँ चल गइलू। ए दादा कुछ करे ना नकली ना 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 बड़ी प्यार करेला हमरा से कैसे हमरा संगे धोखा कर दी हो ऐसे कैसे कर दी कबे के उनकर आस में हमेशा बैठल बनी कबे के बैठल बनी पूरा लिपस्टिक काजल पूरा मेकअप के पूरा 16,000 कम ब्यूटी पार्लर में जाके करवाई फैशन के मारे चूर हो गए बानी लेकिन बमला के समझ में नहीं आवत बिल्कुल नहीं के समझ में आवत अब के हमारे रेखे ना रही हूँ तो ये हो एगो गाँव में के बसमतिया भाग गई बिया वो करे कि तो ना लेके भाग गई ना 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 हम बमला ऐसा करी हो करी अब के पसंद करी हमारा सिवा के पसंद करी ओकरा के कहीं को सुकून मिलल बा हमारा सिवा लेकिन अगर भाग गई तो पूरा खीसे कहानी खत्म। हम 16,000 रुपया ब्यूटी पार्लर के आँख में धस जाए लेकिन नहीं जाके हमरा के देखे के पड़ी कहाँ बाबा मला खोजब तब ना पता चली हो ऐसे का पता चली जब नाच के मर जाए बड़े जैसे कोई पते ना चली। हेलो अरे करे जाना तड़ू कहाँ हम बैठ के बतियावत तनी तू कबो सोचले ना कबो समझ जा ओहो एकदम फर्स्ट क्लास के समझ जा कि कमरा ओढ़ ले बानी की हो गइल बा मामला हमर बुझाते नहीं हमर रोमान पोइन जी हो। अरे मर्द तोहरा खाती मेहरारू का हम सरवा घर पर ना हो हां गइल बा टेंशने तू मतलब एकदम बिल्कुल टेंशन मतलब कहाँ ले आवाज आओ तो भुनभुनात रामगढ़ चलबू की माछी हगल पर बैठल पे भुनभुनातिया चल रामगढ़ तक स्पंज हम खियाई रसमलाई खियाई कहबू तो 2 किलो बनवा दे ना कहीं बैठल बा ई पे हो की कपड़ा लता के टेंशन मतलब जितना पैसा खर्चा करवाए के बा करवावो एक गरमिया में ठंडा लागता बाकी एगो तनी पा के ही जब बैठल बा एगो तनी जतरा बना दो खराब आदमी बा किस ले तनी एगो जतरा तनी बना दो जीवन हो भोसरी वाला हमार लेला और के एमा बैठल बा अचम्मा चाती करता अंदर ठीक बा हमरा ती के आइब 7 बजे आई बोलाऊ क्यों मोचिया सोना गो अच्छा ई बताबो चक्कर ओकर नहीं बबलू रा के गोई रहनी जा खेत में बकरी चरावे याद बाकी ना छोटी रहनी जा ओइसने ससिया ले तो जैसे हमरा के धर ले तो लेला उहे भोसरी वाला उहे पता चल गेल हमरा के हो केकरा से पहले बतियाओ तो रख ले मेहरारू तो हमर पोटलाह नहीं हो हम पोटला नहीं अरे सब्जी बनावले करी दादी मोर ओही में पोटा चुआ देले कहले कि बामन नमक डालने है वो तो हमर कला हो शौक ना करेले पागल बौरा बे का जानतिया की करल हम बतियावत तनी अरे माय अरे कवर है सारा कवर है अरे माय जंगल पर काट रे कौनो नहीं खासा अरे माई बैठे दो फिर बतियाई जाना तो सारा बा ज्यादा बतिया दिमागवा हैंग हो गल का यही से ना अच्छा मुँह में खाली तोप लेता हाँ पूछू ना का हो करिया ठुबा मल का चल ह अरे भौसड़ तिले कहत सॉरी चोरी पर से सीना चोरी तू ओकरे संग रह के एकदम बिगड़ गेल बाले के कारा संग है ओ करे के कारा ओ करे तू हु जान तोरे के करा कहतनी हम के करा के छिनरी
कौन छिनरी? ललझरिया। अरे भोसड़ी हमर मौसी लागले। की करा से बतिया आवत रहे जब हम सारी पहले दे मोबाइल ना ठ दे। आय छमिया लिखल बा रे। अरे तेरी दादी बोले चमेली लिखल होई। चमेली वाला बतिया होत रही। चमेली की छमिया लिखल बा। अरे बाड़ी लखार के मारा कितना गरब रहे हमरा पे हमरा छोड़ के और कोई से ना बतियावला। सरिया तो फूटल निकलल जो ना हम ठो समझ आनी। तो के पता बा कहिया का हमर लवर ये चमेलिया पता बा कहिया के जहिया ओकर गांड धुआत रहे न ओकर माई धोत रहे तहिए की तेरी दादी मोर तू घरी हो खबी ना वही लेकिन हेजा रोल मालूम बा के रहे तू झूठे रानी शक कर तड़ू काहे राजा उत्तर बहिनिया रहे कौन बहिन है बहिन तो हमर 4 गो भाई सब अरे बाबा कटिया रहे ओसन बड़ा नाम गइल बा हमरा त मारे रे रानी रोज हमरा को बात लेके झगड़ा करे बात काटी तो मैं नाम रखवा देली ओकर नाम हटे चिलगोबरी चिलगोबरी बकटिया नाम से खिसिया चिलगोबरी कहो के उहे रलिए चिलगोबरो रलिए चिलगोबरो सही बात हम कैसे मान जाई अबे तू तो कहत लेके चमेलिया हिया हाय बदल कैसे गल तंजिए में आ बदल कैसे गल तू कैसे बदल गइलू कहनी हम बाबा कठी तो कहत लू कि चिलगोबरिया रलिए के कौन तरह लियो किस्मत से निकाल के चली गईबू दिलवा से निकलना पैबू कुतेगा मोबाइलिया रानी ए रानी बोल जाना तड़ू तो साली इतना रिक्वेस्ट कर दिली है जीजा तनी बतियाई अब का करबू तोहरा बचपन के सहेली कहाँ से आ गलिया बचपन के सहेली उहे माने कहत रहनी कि छोट रहलू साली त केतना हां अबे खुनी तो हमरा से बियाह भइला तू छठ पे कैसे चल गेल गांड धोआवे हम मम्मी धर गांड खोले बियाह बोला उ कुल बतियावत रहली ह की उहे कुल कहत रही जीजा की अपना बारे में कौन के बतियावत रहे हां चिलगोबरी अच्छा चिलगोबरी चला हम बाप आओ तो फिर गया चलो ओकरा से मिल पहले काहे बोला दली का वो करो के बोला दिले बानी साला पुलिस के लेके आवता अब तार मदर होई भूसर ये करी दादे और हम जानते कि पागल बौरा अभी ओकरा से ने आके साइड में बतियाई थी सर तो पकड़ ले हलस चल के मनावे के परंतु सरवा सोचाही में फिरिंगिया बड़ा रंगबाज आदमी